आइए, अभी तक इस कार्यक्रम में जो सारथी का रूप लेकर इस कार्यक्रम की गाड़ी को खींच रहे थे, रथ को खींच रहे थे, कार्यक्रम बहुत अच्छा हो चुका है, भवन बन चुका है। इसमें शिखर कलश, जब हम कोई भवन बनाते हैं या मंदिर बनाते हैं तो उसमें शिखर कलश रखा जाता है। आपने साहित्य का यह जो मंदिर बनाया है, उसमें शिखर कलश रखने के लिए जो इस कार्यक्रम की रेलगाड़ी को इतने देर तक खींच रहे थे, जो इंजन है, इंजन जो पावर हाउस है, उनको मैं आमंत्रित करता हूं इन चार पंक्तियों के साथ। देखिए, हंसना खुदा की इबादत होती है। अभी के समय में सभी लोग तनाव में रहते हैं, किसी को आप किसी के चेहरे में मुस्कान ला दें तो उससे बड़ी सेवा कोई नहीं है। एक गधे को आप कभी हंसते हुए नहीं देखेंगे। अगर किसी गधे को आप हंसते हुए देख लीजिए तो समझ जाइएगा वो आदमी बनने के कगार पर है। और अगर एक आदमी को हंसना छोड़कर चुप रहते देख लिए, मतलब समझ जाइएगा वो गधा बनने के कगार पे। तो ऐसे हंसने हंसाने की इबादत करने वाले उनको, जिनको मैं आमंत्रित करना चाहता हूं, बंशीधर मिश्रा जी को इन चार पंक्तियों के साथ कि झील पर पानी बरसता है हमारे देश में, झील पर पानी बरसता है हमारे देश में, खेत पानी को तरसता है हमारे देश में, कुछ लीडरों, अफसरों और पागलों को छोड़कर कौन है जो खुलकर हंसता है हमारे देश में? कौन है जो खुलकर हंसता है हमारे देश में? एक बार जोरदार तालियों के साथ स्वागत करें इस कार्यक्रम के संचालक बंशीधर मिश्रा जी अकलतरा से। धन्यवाद भाई सुनील नील जी। अब बिल्कुल मोर सामने ओतकी झी बैठे हे, जतका भी शाहीन बाग में आजकल बैठे रथे। एक बार आप सब जोरदार ताली बजा दें। मात्र 5 मिनट मैं आपके बीच रहूंगा। कवि सम्मेलन की परंपरा है कि संचालक को भी सुनाना पड़ता है, नहीं तो आयोजक हो सकता है लिफाफा में कटौती कर दे। और मैं तो भाई अनुराग पटेल, टुकेश साहू, कुलदीप यादव, इन लोग को प्रणाम करना चाहता हूँ कि इतने कम बजट में इतने बड़े बड़े कवि बुला लेना खिसोरा के आदमी के बस की बात है। वो मोदी जी ला पता चले के जरूरत है, अगला वित्त मंत्री इमन बनही। एक बार आयोजक मंडल के सम्मान में आप सब जोरदार ताली बजाएं। अभी हंसने हंसाने की बात चल रही थी। दिल्ली के एक हार्ट ऑपरेशन थिएटर के गेट में लिखा था कि अगर दिल खोल के हंस लिया होता यारों के साथ, अगर दिल खोल के हंस लिया होता यारों के साथ, तो हमें ना खोलना पड़ता औजारों के साथ। ये हंसी का महत्व है। लेकिन जब छत्तीसगढ़ में नसबंदी कांड होइस, 50 माता काल के गाल में समा गे, तब मैं कहेंव डॉक्टर मन भगवान के दूसरा रूप हे। ज़्यादा इमोशनल होए के जरूरत नहीं है। मोर कहे के मतलब, आदमी ले ऊपर उठाए के काम वो भगवान करथे, ओकर ले जे बच गए तो डॉक्टर मन के जिम्मेदारी है। मैं कहेंव डॉक्टर साहब, आप मन अपन नाम के आगे पीछे मोटर गाड़ी में लाल रंग के प्लस चिन्ह काबर बनाए रथा? त डॉक्टर कहिस, देख यार, ये जो प्लस चिन्ह है, दू ठा लकीर से बने हे, एक ऐसे खड़ा, दूसरा ऐसे बेढ़ा। खड़ा के मतलब होथे मरीज सीधा चल के हमर क्लिनिक में आथे और हमर इलाज के बाद बेढ़ा होके घर या शमशान घाट जथे। एकर एक ठऊ मतलब एक आथे, हमर इलाज ले मरीज ले कतका नफा नुकसान होही, ये तो बाद के बात है, डॉक्टर हमेशा प्लस में रथे। डॉक्टर मरीज के ऑपरेशन करत रहिस, डॉक्टर मरीज के ऑपरेशन करत रहिस, बगल में नर्स माला लेके खड़े रहिस। त मरीज पूछिस, डॉक्टर साहब, ये आपके नर्स माला लेके काबर खड़े हे? त डॉक्टर साहब कहिस, देख रे बाबू, ये मोर जिंदगी के पहला ऑपरेशन है। अगर मैं सक्सेस हो गए हैं त मोला पहिनाही, और नहीं सक्सेस हुआ त तोर काम आही। डॉक्टर मरीज के ऑपरेशन कर दिस, डॉक्टर मरीज के ऑपरेशन कर दिस, ओकर टांका ल भर दिस। दूसर दिन डॉक्टर मरीज के घर पहुंच गए, कहिस, तोर पेट ला एक बार अउ खोले पड़ही। कहिस, काबर? मोर कैंची ओमा छूट गए हे। मरीज कहिस, निकाल ले। डॉक्टर साहब कैंची निकालिस, टांका लगाइस। दूसर दिन फिर पहुंच गए, कहिस, नाराज मत होबे, एक बार अउ खोले पड़ही। अब का, मोर घड़ी ओमे गिर गए कहत हे। मरीज कहिस, निकाल ले। डॉक्टर साहब घड़ी निकालिस, टांका लगाए जात रहिस, त मरीज कहिस, डॉक्टर साहब, टांका मत लगावा त, एक ठा चैन लगा दे, जब मन करही खोलत रबे कहत हे। मरीज पूछिस, डॉक्टर साहब, आप मन दवाई के पर्ची में ऐसे का लिखथा जेला आपके मेडिकल स्टोर वाला छोड़ दूसरा कोई नहीं जाने? कहिस, कोई ला बताबे मत, हमन लिखथन, ए मरीज ला मैं लूट लेहां, तै थोड़े देख लेबे। कवि मन समाज सेवा करथे, ले खींच ले भाई। का पता कर ले पुलिस थाना मत दे दे। कवि मन समाज सेवा करथे, महूँ समाज सेवा के कोशिश कर लें, लेकिन मोला रिजल्ट ठीक नहीं मिलिस। मैं एक ठो गांव में गए, मैं कहें दारू एक बहुत बड़ी सामाजिक बुराई है। मैं कसम खाए हाँ कि एक एक आदमी के दारू ल छोड़ा दहाँ, जेला अपन दारू छोड़ाना है मोर से आके मिले। बिहना बिहना एक ठा आदमी आ गे, कहत हे, "महाराज सुने हँव ते दारू छोड़ाए के काम करथस।" मैं कहें, "तोरो छोड़ाना है का?" तो कहत हे, "हाँ मालिक, चल ना, पुलिस वालन मोर दारू ल जब्ती कर ले हे, छोड़ा देबे," कहत हे। ओ मोर मितान आगे, कहत हे, "यार, ते रोज कथस दारू ल छोड़ दे, मैं सोचत हँव छोड़ दों।" मैं कहें, "सोच मत, तुरंत छोड़ दे।" कहिस, "काकर इहाँ छोड़ों?" ओ एक ठो गांव में गे, मैं कहें, "दारू छोटे मोटे बुराई नहीं, एक दू आदमी खतम नहीं कर सके, पंच सरपंच कसम खावा, मिल के दारू ल खतम करिहा।" कसम खाइन, दूसर दिन पूरा ग्राम पंचायत दारू भट्ठी मा। मैं कहें, "यार, कलेच कसम खाए रहा।" कहत हे, "तई तो कहे रहे मिल के खतम करो, थोड़ थोड़ पीबो, एक हफ्ता में खतम हो जाही," कहत हे। काय रोजगार गारंटी योजना, काय रोजगार गारंटी योजना, देश ला सूखा डबरी में बोजना। काय रोजगार गारंटी योजना, देश ला सूखा डबरी में बोजना। आज गड्ढा ला खन, कल फेर ओही ला पाट। आज गड्ढा ला खन, कल फेर ओही ला पाट। काम हो चाहे मत, पैसा ला बांट। बिल्डिंग बनाए रहे ते भसक गे, पुलिया बनाए रहे ते धसक गे, लेकिन चिंता मत कर, गारंटी निर्माण के थोड़ी रोजगार के हे। लेकिन चिंता मत कर, गारंटी निर्माण के थोड़ी रोजगार के हे। पैसा तोर मोर बाप के थोड़ी, सरकार के हे। समारू घर में सुते हे, रजिस्टर में नाम चलत हे। समारू घर में सुते हे, रजिस्टर में नाम चलत हे। रोजगार सहायक ओंघात माखुर ल मलत हे। मैं कहें, "यार, आदमी घर में, नाम रजिस्टर में।" कहिस, "नहीं समझे, घर में ओकर शरीर सुते हे, ओकर आत्मा ह काम करत हे। घर में ओकर शरीर सुते हे, ओकर आत्मा ह काम करत हे। देखत नहीं हस, खचवा डबरा अपन मन के कैसे भरत हे।" ए ह एक प्रकार के आध्यात्मिक योजना है, एकर लक्ष्य देश ला सूखा डबरी में बोजना है। 2 रुपया किलो चाउर देत देत मुख्यमंत्री जी के मुड़ी पिरा गे, हालांकि वो मुख्यमंत्री जी निपट गे। 2 रुपया किलो चाउर देत देत मुख्यमंत्री जी के मुड़ी पिरा गे, कोठी ल झांक के देखिस त चाउर ह सिरा गे। मोर ले पूछत हे, "चाउर के बदला दहा पैसा, ये आइडिया है कैसा?" मोर ले पूछत हे, "चाउर के बदला दहा पैसा, ये आइडिया है कैसा?" मैं कहें, "संगी, बुरा मत मानबे, कहत हँव एक ठो बात, वो काम मत कर जेकर से कम हो जाए आदमी के औकात।" एक जमाना रहिस, जब घर घर के आगे नेम प्लेट में लिखाए रहे, रामलाल प्रधान पाठक, श्यामलाल सब इंस्पेक्टर, समारू पोस्ट मास्टर। जमाना बदल गे, घर घर के आगे दीवाल में लिखाए हे, रामलाल कार्ड पीला, मात्रा 35 किलो, कीमत 2 रुपया। अरे, चाउर के कि रामलाल के? वो तो अच्छा है कि दारू ला सोसाइटी से नहीं दे हे, ओकरो नौबत आगे रहिस। वो तो अच्छा है कि दारू ला सोसाइटी से नहीं दे हे, नहीं तो घर घर के आगे दीवाल में लिखातिस, कुलदीप यादव, ब्रांड अंग्रेजी, मात्रा 35 लीटर, अनुराग पटेल, ब्रांड मौहारी, फोकट में अनलिमिटेड। मोबाइल के जमाना है, वातावरण मोबाइल से प्रभावित है। एक रचना, पहली के पत्नी और टेलीफोन, आज की पत्नी और मोबाइल, दोनों की तुलना करते हुए एक रचना। मैं चाहता हूं एक बार आप सब ताली बजा दें। पत्नी और मोबाइल की तुलना देखिए। पत्नी काय, पत्नी काय, लाइफ टाइम रिचार्ज मुसीबत ए। पत्नी काय, लाइफ टाइम रिचार्ज मुसीबत ए, जब मोबाइल टूटही तभे कर ले पीछा छूटही। पति मोबाइल पत्नी सिम कार्ड, पति मोबाइल पत्नी सिम कार्ड, दोनों के बिहाव मतलब फुल रिचार्ज। लड़का होगे त इनकमिंग, लड़की होगे त आउटगोइंग, जादा लइका होगे त अनलिमिटेड रिम टू रिम, जुड़वा होगे त डबल सिम, कुछु नहीं होय त नेटवर्क प्रॉब्लम, जादा के बैलेंस और टॉक टाइम कम। बिहाव करों कि नहीं हे, बात ल लेके कई जने के मन में दुविधा हे। आजकल के लड़का मन डरत हे। बिहाव करों कि नहीं हे, बात ल लेके कई जने के मन में दुविधा हे। सही मॉडल मिल गे त तो ठीक, नहीं तो पोर्टेबिलिटी के कहाँ सुविधा हे। सही मॉडल मिल गे त तो ठीक, नहीं तो पोर्टेबिलिटी के कहाँ सुविधा हे। पहली के फोन और पत्नी, आज के पत्नी मोबाइल, दोनों में अंतर आ गे हे। पहली के पत्नी माने लैंडलाइन फोन, पहली के पत्नी माने लैंडलाइन फोन, घर के कोंटा में बैठे रहे चुपचाप मौन। जब कॉल आए तभे बाजे, लइका बूढ़ा सबके सेवा करे, सब ल साजे। लेकिन आज के पत्नी पर्सनल हैंडसेट, आज की पत्नी पर्सनल हैंडसेट, मेकअप में एनी टाइम अप टू डेट, दिखे में सुंदर रंग बिरंगी स्टाइल, लेकिन गारंटी में चाइना मोबाइल। दिखे में सुंदर रंग बिरंगी स्टाइल, लेकिन गारंटी में चाइना मोबाइल। चलिस त चलिस, नहीं तो पैसा बुड़ गे। आधा घंटा काम करिस त सॉफ्टवेयर उड़ गे। चलिस त चलिस, नहीं तो पैसा बुड़ गे। आधा घंटा काम करिस त सॉफ्टवेयर उड़ गे। फेर खा पी के मोहल्ला में गप मारे मस्त, अउ जब बुलाबे त कथे, "इस रूट की सभी लाइनें हैं व्यस्त, इस रूट की सभी लाइनें हैं व्यस्त।" अरे, अकेला आप ताली बजाया, पूरा गांव के लोड ला आप ले ले हा। नहीं, पीछे में भी दू चार झी बजाइस। हालांकि अतका तो पांच ठो बिहारी मन तमाखू ठोकथे, त एकर ले ज्यादा आवाज आथे। धन्यवाद। एक रचना पिछले होली में दूरदर्शन में पढ़े, बहुत वायरल होइस, आप सब भी सुने होइहा। कवि चिंतन के बात जरूर करथे। एक आखिरी रचना आप सबके नाम। दुनिया में हर इंसान ले भरम हे, घमंड हे कि वो बहुत महत्वपूर्ण आदमी हे, अउ वो ये समझथे कि जब मैं मरहा त मोर बिना घर के, मोहल्ला के, गली के, शहर के काम अटक जही। हर आदमी गलतफहमी में जियत हे। एक रचना देखिए, एक बार रात के मैं मर गे हें, कोष्टक में सपना मा, एक बार रात के मैं मर गे हें, जइसे सब डरथे उसने डर गे हें। एक बार रात के मैं मर गे हें, जइसे सब डरथे उसने डर गे हें। देखें त दरवाजा में यमराज खड़े रहे, देखें त दरवाजा में यमराज खड़े रहे, मस्त अपन भैंसा ऊपर चढ़े रहे। मोला आवाज लगात रहे, "जल्दी आ यार, मोला बड़ काम हे, मोर लिस्ट में अभी अउ कई झी के नाम हे। जल्दी आ यार, मोला बड़ काम हे, मोर लिस्ट में अभी अउ कई झी के नाम हे।" मैं कहें, "काकर काकर नाम हे बता, अपन लिस्ट ला दिखा।" त कहत हे, "खिसोरा से कुलदीप यादव, खिसोरा से कुलदीप यादव, सिमगा से कृष्णा भारती। खैर, एमन ला बैक डेट पे ले जाहां कल, फिलहाल तैं मोर संग चल। एमन ला बैक डेट पे ले जाहां कल, फिलहाल तैं मोर संग चल।" मैं कहें, "यमराज, थोड़े मोला देखन दे, मोर मरे के बाद घर में का होवत हे, कोन कतका दुखी हे, कोन कतका रोवत हे।" त यमराज कहिस, "मत देख, ए कलयुग ए, इहाँ कोई नहीं रोय, काकरो मरे से कोई दुखी नहीं होय।" मैं कहें, "चुप यार, ते जानत नहीं हस मोर कतका बड़े इमेज हे, मोर अमिताभ बच्चन जइसे क्रेज हे।" मैं कहें, "ते जानत नहीं हस मोर कतका बड़े इमेज हे, मोर अमिताभ बच्चन जइसे क्रेज हे, मोर मरे से पड़ गे होही किल्ली, खिसोरा हो चाहे दिल्ली।" यमराज कहिस, "ज्यादा मत फेंक, जो देखना है चुपचाप देख।" यमराज कहिस, "ज्यादा मत फेंक, जो देखना है चुपचाप देख।" देखें त घर में कोई नहीं रोत रहे, देखें त घर में कोई नहीं रोत रहे, भाई बंधु कंबल ओढ़ के सोवत रहे, पत्नी अनुकंपा नियुक्ति के फारम ल भरत रहे, पत्नी अनुकंपा नियुक्ति के फारम ल भरत रहे। मोर लइका मन कविता कहानी रद्दी के बोरा म धरत रहे। मोहल्ला के लड़की लड़कन मोर लाश के साथ सेल्फी लेत रहे। एक कवि मित्र मन घर में सुते सुते व्हाट्सएप में श्रद्धांजलि देत रहे। मोर मरे के बाद मोर हदरहा दोस्त मन खाए पिए के बहाना खोजत रहे, ऋषि वर्मा टाइप मन। मोर मरे के बाद मोर हदरहा दोस्त मन खाए पिए के बहाना खोजत रहे, अउ एकर तेरही ल बफे सिस्टम करबो कके सोचत रहे। मोर मरे ले ज्यादा प्रॉब्लम मोर अर्थी उठाए के समय आगे। मोर मरे ले ज्यादा प्रॉब्लम मोर अर्थी उठाए के समय आगे। अउ मोर वजन ल देखिस त पारा पड़ोस के मन लुका गे। सरपंच सलाह दिस, सरपंच सलाह दिस, जेसीबी बुला के एकर लाश ल मरे कुकुर सही फेंकवा देवा। सरपंच सलाह दिस, जेसीबी बुला के एकर लाश ल मरे कुकुर सही फेंकवा देवा। डोकरा बाबा कहत हे, बढ़ई बुला के कुटी कुटी कटवा देवा। डोकरी दाई कहत हे, घुरुवा में गड़ा देवा। मितान कहत हे, तरिया में जला देवा। अपन लाश के दुर्गति ल देख मैं शर्मिंदा हो गे, झकनका के उठे खटिया में, फेर जिंदा हो गे, फेर जिंदा हो गे, जिंदा हो गे। मैं सोचे आके कहत हे कि आपको 500 मैं अपने तरफ से दे रहा हूँ, कहा। ते तो दूसरा ही अनाउंस करत हे।